मोर जीजा। ये दे, हमर दीदी, ये दे। तहूँ आबे ओ दारी, सब जी आहा। मैं नहीं जाना। भांची, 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 कैसे करा के करा थे? हमन जात हन, आई मन कुछ गोठियात नहीं है हमन। तो संगवारी, फाइनली हम पहुंच गए संगवारी किशनपुर। तो आप मन देख सकत ह, सोमवार के आए हन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी 21 नवंबर 2022 और अभी के राउंड 3 बज के 20 मिनट हो चुके हैं। तो अब जात हन हमर जीजा घर ला विदा लेके, अब जात हन सब जी। ये दे आए जी हमर, ये दे हमर जीजा के पापा, सब पाँव पड़ लेते हैं। आबे गा? आए दे मम्मी। तहूँ आबे हो? माखुर सना संगवारी हो, माखुर डोकरी डाकरी मन के चे काय करबे। तो हमर जीजा का जगह जात हन, ठीक है? धर ना जी, कैमरा धर ना जी। ये दे हमर जीजा। मोर जीजा है, मोला गाड़ी चलाए दिस हे, अभी बाइक लेत हते हैं, कैसे जीजा, पलटीना। तो दया मया धर अभी। तो गाड़ी ले लेगा तो बढ़िया से, और मोला ले आबे दारी। हाँ, ठीक है? ठीक है। और पैसा कौड़ी नहीं है, ये मुंह दे। हाँ, मोर जीजा। ये दे, हमर दीदी, ये दे। तहूँ आबे ओ दारी, सब जी आहा। मैं नहीं जाना। भांची, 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 कैसे करा के करा थे? हमन जात हन, आई मन कुछ गोठियात नहीं है हमन। देख ना, हमन मोबाइल में मगन है, हमन जात हन, कुछ नहीं लागत तुमन, फर्क नहीं पड़ा। हैं? हाँ, ता देख ना, जुबान नहीं लगता। चलो संगवारी हो, पाँव सब जी ला पड़ ले हन। तो संगवारी, अहू मन के पाँव परे के पारी आ गे हे, ये दे। मुक्ता में तो छोड़ देते हैं, इस जगह विदा ले लेते हैं मुक्ता में। हाँ, गाड़ी में बैठबे तो उतार के हम तू ले तो नहीं तू बोल। हम गाड़ी में बैठबे तो कैसे? हाय भांची मन तो देखो संगवारी, कुछ हमन जात हन ना, चुप हे चुप। कहाँ है? ये दे हमर भांची, चुपचाप ना जी, कुछ नहीं गोठियात है जी। ये दे हमर भांची एक जी कहाँ है? ये दे भांचा मोबाइल में मगन है। कैसे भांचा, जात हन जी? है? कैसे, काय कहा था? ए दे, अहू कुछ नहीं कहा थे, एती देखो जी। जा, जाओ को टाटा कह दो, टाटा। ए दे जी, टाटा कहो, टाटा। तुम कहो जी। टाटा। हाँ। ए, जा, जाओ, हम लगे जाते। तो चलो संगवारी हो, अब निकलथन भाई यहाँ से, ए दे मोर गाड़ी, तो स्टार्ट करथन, निकलथन, ठीक है। तो संगवारी हो, हमन ओंगला भी आत रहे, तब पिथौरा तो नहीं गए के। अब रोशनी मन किहिस कि किशनपुर के जाना था, बहुत सारा ब्लॉग बनाए हो, तो वहाँ फिर से दर्शन करे जाबो कहा थे। तो ओकर में जात हाँ, ब्लॉग बनाबो ना, और दर्शन भी करबो। ये चौथा पांचवा बार है मोर, रोशनी तीसरा है, ठीक है। तो चलो आगे अपन बने रहो संगवारी हो। तो संगवारी, फाइनली हम पहुंच गए संगवारी किशनपुर। तो आप मन देख सकत ह, सोमवार के आए हन और गांव ला आत हन, ओकर वजह से अब यहाँ दर्शन करबो खातिर रोशनी मन तो रुक गए हन, ठीक है। आज सोमवार है और 4 बज के समय है, देख सकत ह कुछ इस प्रकार से भीड़ है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, बहुत ज्यादा भीड़ लगे हे। और ये मन सोचत हे कि जाबो कि नहीं जान, ठीक है, काबर भीड़ के अभी शाम शाम भी हो गए हे और एक आध डेढ़ घंटा तो लगही। तो कुछ इस प्रकार से भीड़ हे, आप मन देख सकत हा। ओ देखो, ठीक है, तब कोन जानी का करना है, कैसे करना है, मन जानही। तो संगवारी हो, ये किशनपुर के फोटो। तो देख लो पहले ब्लॉग की मोर, काबर मोला समय नहीं मिलिस, काबर काफी समय हो गइस मैं गाँव ला आत रहे हूँ, त ओकर वजह से बना नहीं पाए। मोर साथ में भाई मन भी रहिसे और मोला बहुत लेट हो जाए रहिस अगर बनाए रहे तो, ओकर वजह से थोड़ा बहुत मोर पहले वाला ब्लॉग के फोटो ला आप मन ला बता दे हूँ, ठीक है। और ये हमन घर पहुँच जात हन, ठीक है, आगे आप मन देखत रहो। और पहले वाला ब्लॉग देख लूहू, पूरा मैं ब्लॉग बनाए हूँ किशनपुर के। तो संगवारी, अभी राउंड 6 बज के 30 मिनट हो चुके हैं संगवारी, और हम पहुँच गए घर, मोर घर। ओतका टाइम ला बीच में अब वीडियो च नहीं बनाए के संगवारी हो। का करबे, पेट्रोल डलाए ना, गाड़ी थोकन मौका में चालू भी नहीं होत रहिस, अभी बनवाए बाकी है गाड़ी ला। तो बहुत परेशानी संगवारी हो, अतका परेशानी, अतका परेशानी, झन पूछ, लटपट आए हूँ। हाथ मन ह पूरा करिया करिया है, धरे हूँ हाथ दे, जान दे, का ल कहूँ। आते आते रोशनी रे साफ सफाई में भीड़ है, अब का ल बताऊँ। तो मैं चलो हाथ मुँह फ्रेश होत हाँ, तहन फिर आप मन ला मिलबो। तो संगवारी हो, हाथ मुँह धो डारेन बढ़िया से अउ आराम करेन थोकन आधा घंटा, ठीक है। आए दे रोशनी बर खाना पकाइसे, तो मैं खात हूँ, रोशनी अपन नहीं खात है, वो तो टीवी देखत है वो। भूख नहीं लागत है, देख ना, भूख नहीं लागत संगवारी, ओकर नहीं लागत, मोइच ला दे दे, पर खात नहीं है, खा ना रे। चलो खा लेथन फटाक से। तो संगवारी हो, खाना पीना हो गया संगवारी हो, बढ़िया से अच्छा से। अब आज तो बहुत लंबा सफर तय करके आए हूँ। वहाँ मोर जीजा घर ले निकले रहे हूँ, तन ओकर बाद बीच में आप ला बताए हूँ किशनपुर के, ठीक है। और पूरा दर्शन करहूँ, अलग वीडियो बनाहूँ कहत रहे हूँ, लेकिन अब दर्शन नहीं करे। अगर दर्शन कर रहे तो 10-11 बजे रात के हम पहुँचे रहते, काबर बहुत ज़्यादा भीड़ रही, सोमवार रही ना आज, ओकर वजह से। ता ओइच ला भी इच वीडियो में ऐड कर दे हूँ, आप मन देखे हो, ये अलग से वीडियो देखना पड़ रही आप मन, ठीक है। तो रोशनी अब खाना पीना खाए हन तो बर्तन मांजा धोत हे, बर्तन बटकी। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ कर दो। तो चलो संगवारी, मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक ले बाय बाय।